जय जोहार संगवारी हो। तो आज मैं शॉर्ट वीडियो ला लॉन्ग वीडियो बना के नहीं लाए हूँ, आज मैं लॉन्ग वीडियो ला ही लेके आए हूँ बहुत दिन बाद। तो ये जो वीडियो है वो धानेश साहू के, ठीक है। वीडियो के शीर्षक है लड़की देखे बर जात। मैं तुमला बता देत हूँ, वीडियो ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ। और वीडियो इतना अच्छा है, इतना अच्छा है। वैसे भी तुमन धानेश साहू ला बहुत पसंद करथो, शॉर्ट वीडियो पसंद करथो तो लॉन्ग वीडियो भी उनला पसंद आही, काबर कि कॉमेडी ही अच्छी है उनकी। तो चलो वीडियो ला शुरू करथन, समय ला बिना गवाए। अच्छा, ये ब्लॉग भी बोल सकथे एला, ये पूरा बतात हे कि कैसे कैसे करना है। वीडियो शूट करे से पहले के पूरा जानकारी, कितना मेहनत करथे क्रिएटर मन, और तुमन मन एक ठक लाइक नहीं कर सको। हर बात पे निपोर, निपोर, एकरे निपोर बोले महूँ सीख गे हूँ। सब एक से बढ़कर। अब यहाँ से बातचीत हमर चली। डायलॉग हे तोर। कैसे धन रत्ना संभर के कहाँ जात हे? तो मैं कहूँ, अरे काका, मोर बर एक से बढ़कर एक कलाकार हो गए सब। अब सब पिक्चर फिल्म देखना बंद कर दे। मैं नहीं जाते नहीं पर। यूट्यूब पे ही राज करते सब। बिका बिगड़े, चल, से कहूँ। हाँ। और यही अच्छा भी लगथे। जा तैयार हो काबे, ऐसे करके। मोला नहीं लगा तैयार हो, मैं इसने जाऊँ। चल तो सारे, कट, इतना है। यहाँ सीन इतना है। अच्छा, मीठा पान दे दो। एक काका भी बहुत स्मार्ट है, एक बार में कैच कर ले। काय काय बोलना है। धनेश, अरे आपका सूट ओरिजिनल, ओरिजिनल ही लगथे। अरे काका, तो नहीं बताया मोर बर टूरी। कोई स्क्रिप्ट नहीं। मोला कोई नहीं बताया, निपोर कति तो मैं नहीं जाते। कभी कभी के जा तैयार हो काबे। हाँ, नहीं लागे मोला, अपने चल दा, चल। ले चल। चल, ठीक है ना? हीरो के साथ साथ डायरेक्टर भी है। आ जा, डायरेक्ट यहीं से आ जा। डायरेक्ट आ जाओ। यहाँ खड़ा हो। कैमरा मत देखबे काका ना, बाकी तो सब हमन दोनों। कितना टाइम लगथे वीडियो बनाए में, बताओ? आधा घंटा की वीडियो है तो समझ लो कितना ज्यादा समय लगाथे। एडिट करे में ज्यादा समय आथे। लपर लपर बोलते रहो, फिर एक एक पॉइंट ला एडिट करना बहुत मेहनत लगथे। एक ठोक लाइक कर दे करो यार, तुमन मन के कौन से पैसा लगथे लाइक करे में? और कौन दुश्मनी है काकरो से जो लाइक नहीं करो? मोर से तो खास कर दुश्मनी लगथे तुमन, कभी कोई वीडियो लाइक नहीं करो। हाँ, लगे ऊपर में। ए भाई, मोर ले नहीं करो तो नहीं करो, जेकर वीडियो लेके आथे तेकर लिए कर दे करो। चलो। फिर से एक्शन। मीठा पान दे दो। ये ले जा। जा, सब झन ला गाड़ी में बैठा ग्रुप में बनाए के तो एक फायदा है। कितना हो गया? धनेश? हैं? अरे, अतका सूट बूट पहन के कहाँ जात हस रे? अरे काका, तोला नहीं बताया, मोर बर टूरी देखे जाथन कि क्या? मोला कोई नहीं बताया, निपोर बताती तो मैं नहीं तैयार होते। अभी का बिगड़े, जा जल्दी आबे। अउ कहाँ जा? चल, अपने चल रहा हूँ। चल। चल। वो जो ऐसे बोलबे, मोला कहाँ कोनो बताया, निपोर बताए तो महूँ नहीं जा रही तो। दे दो, पान दे दो। ग्रुप में बनाए के ये फायदा है कि ये वीडियो में जितना झन भी शूटिंग करत है ना, यही सेम वीडियो ला सब अपन अपन चैनल पर डाल दी तो कोई दिक्कत नहीं आए। मोला कहीं कोनो नहीं बताए, नहीं सबके सबके चेहरा दिखत है। ओ बाइक वाला बिगाड़ दिस ना फिर से। ब्रांडेड है भैया, 850 रुपये कहाँ सुबह सुबह। रिंकू? चल, चल। 950, 950। कुछ ना कुछ नहीं भाई, ऐसे नहीं। चल, चल, चल। सस्ता कपड़ा धनेश पहना ही नहीं। लड़की देखे बर। एक्शन। जा, जा, सब झन ला बैठारबे। धनेश? अरे, अतका सूट बूट लगा के कहाँ जात हस रे? अरे, तो नहीं बताए, कोनो मोर बर टूरी देखे ल जाथन कहिके। मोला कहीं कोनो नहीं बताए, निपोर, बताती तो नहीं जाते। अभी का बिगड़े, जा जल्दी तैयार हो के आबे। बड़ा बड़े घर हे भैया, बाहर से एकदम छोटे हे। तो भाई हो, फाइनली हमर पान ठेला वाला पूरा कलाकार रेडी होथे। अब हमन जाबो दूसरा जगह में, कैसे यार? अब हमन जाबो दूसरा जगह में और देखथन का है वहाँ घर की। तो भाई हो, पहला सीन पान ठेला के पास रहिसे, अब दूसरा सीन है घर के सीन, जेमा बढ़िया घर है भैया। लड़की के घर दिखाना है। अच्छा, तो ये है वो घर, ये देख लो कैसे है, है ना? तो चलो। ओ तेरी, अंदर से तो और भी बड़े। ओहो, बाहर से कितना छोटे, अंदर से अच्छे बड़े। ऐसे है घर, जहाँ हमर घर वाला सीन शूट होही। तो फिर देखो ही, मतलब कैसे तैयार करथों, कैसे का करथों। तोला यहाँ हमन बैठन, ते हमन ला देखबे, हमन तोला देखबो। और ते ना एमेर ऐसे टिक के खड़े रहिबे, ठीक है? ये ऐसे टिक के खड़े ते हम, और एमेर जीवन बैठे। कका बोलही, "त लेवा ना सगा, बेटी ल एक चाय धरा के भेजते हो, का है, हमू मन देख लेते ना हमर भतीजा के।" त ते कुछ मत करबे, ऐसे बैठेस ना तो, अब ते ऐसे ऐसे करही तो इशारा। जाना थोड़ा भेज पे, एकदम चुपचाप इशारा, है ना? हाँ, हाँ, जाना ऐसे ही के। त ते है ना भड़क के, कहाँ ले भेजूँ, टूरी है तो गली कोती घूमे ल गे है। ओती बल्ले इशारा करहूँ मैं, है ना? एक डायलॉग जैसे तो तोला बुलाहूँ ते गुस्सा में आबे एकदम। यही है। और रोगहा नहीं तो तनी तनी दौड़बे में ना, मैं ले दौड़ावत लाही तोला। रोगहा चुगलाहा नहीं तो तोरे सेती मैं बदनाम हूँ। तू पूरा मोहल्ला में बदनाम हूँ। आज तोला नहीं छोड़ों रे, चप्पल निकालबे और सब ला निकाल दे तो। ठीक है, चप्पल निकालबे। अब ते का करबे तनीस, वहां दौड़ा दौड़ा आबे, सीधा मोर पीछे में छुप जाबे। वो गाड़ी हटवा, काकर गाड़ी। तो ना सीधा चप्पल निकाल के मारबे और वो चप्पल सीधा लगही मोला। ये वाला फ्रेम लगा इसे, ये। सब मोबाइल से शूटिंग होथे। थोड़ा सा इसे, मतलब दिखना चाहिए। अगर कोई ला सीखना है तो एकर चैनल बांस भी दिखा दे। मोबाइल से पूरी शूटिंग होथे। समझ आ गया? मोबाइल के शूटिंग मतलब कितना बढ़िया है। धनेश के भी चैनल देख लो, चाहे मनीष स्टार के, कैसे कैसे शूटिंग करथे, कैसे वीडियो बनाथे, पूरा डिटेल समझाथे। निकल के हे छुछी ही आय नहीं है। ये दे। हाँ, चल फिर से एनर्जी के साथ एकदम। रोगहा नहीं तो तोर वजह से मैं मोहल्ला में बदनाम हूँ, आज तोला नहीं छोड़ों रे ये। ठीक है, वहीं से आबे, अब यहाँ से चप्पल निकाले के शुरू कर देबे। अब यहाँ से फिर मारबे, ठीक है? हाँ, चप्पल आते हुए दिखी ना, ठीक है। त लेवा ना सगा, बेटी ला चाय पानी धर के भेज दे रहते, हमर भतीजा के संग में एक नजर देख लेते हैं कहा। जावा ने कनी टूरी ल भेज देते हो। तो कहाँ जहाँ टूरी ह तो गली अंग निकल के हे, छुछी ही आय नहीं है। ए दादा। ए दे। ठीक है। ठीक है, दिखा। ठीक है। अच्छा है, अच्छा है, वही उम्मीद है फुल। जोर से मारथे टूरी। सही में कितना तेज। अब फेंकी तो लगबे करी। परफेक्ट, एक बार और लेबो। और लेबे, अरे बाप रे, बेचारा देख चप्पल खा गए शूटिंग के चक्कर में। एक नजर देख लेते हैं कहा। जावा ने कनी टूरी ल भेज देते हैं। तो कहाँ जहाँ टूरी ह तो गली अंग निकल के हे, छुछी ह आय नहीं अभी ला। ये दे। ठीक, डन। डन। तो संगवारी हो, फाइनली हमर घर के सीन भी कंप्लीट हो गए। अगर आप मन ला एकर रिजल्ट देखना है तो इंस्टाग्राम में जाओ, सर्च करो वीडियो देखो। ऑफिशियल, और वहाँ देखो इस वीडियो का रिजल्ट, है ना। देखो यार, मजा आही, ठीक है। बहुत दिन बाद बिहाइंड the scene डाले हूँ, चलो भाई, रेगुलर आही। बिहाइंड the scene अपन बता दिस धनेश भाई। अब ये जो छोटे छोटे क्लिप दिखाए गए हैं, अगर पूरा देखना है, जो नहीं देखे भाई, जो देख ले होगा तो ठीक है, धनेश भाई के चैनल पे जाके देख सकते हो। वैसे वीडियो के लिंक मैं डिस्क्रिप्शन में डाल दूँ। और भी आगे नया नया वीडियो लेके आते रहूँ। जय जोहार।